बारे मत एक एक नाच एगो ऐसने सखी जहाँ वही जा दूगो सखी 3 साल बाद मिलान भइल बा अगर जब मौगात रहल सबसे बेसी तो लक्ष्मण है बुढ़ा मौगा रहता मौगात मैं झड़ गल सबसे अधिक ये बुढ़ा लक्ष्मण मौगा रगरवावत सब झरवा ले यार फेंक मी हेलो ए सखी सखी अरे 3 साल बाद भेटाइल बारे आ देखत तनी कि तोर देह एकदम और पहले से फुलाइल जाता का बात कह ना ससुर के हाल कह ना अपन बोल ए सखी का हो जना तर ढेर दिन बाद भेटाइले बारू हमर का सुनबो ए सखी तू तो बड़ा चहल पहल लागता रू ए सखी बताओ ना तू अपन मर्द कैसन मिलल बा अरे सखी हमारा मर्द के बारे में का पूछले बारे का हमार मर्द तो एकदम फौजी मिलल बारे जबे टाइम मिलेला एकदम सीमा पर गोली दागत रहेला तोर कैसा मिलल बते काहे मुंह मोरले बारे बताओ ना ए सखी हमर बात पूछो तारू जाना तारू ढेर दिन बाद भेटाइले बारू हम तोहरे के आज दिल के बात सब बताए में सखी बाकी बड़ा विश्वास पर बताओ तनी तू केहू से मत कहियो ठीक बनू ना ए सखी जानो तारू हमर शादी नहीं खे भइले सखी त का भइल बा हमर बर्बादी भइल बा तोर बर्बादी भइल बा काहे सुहाग रात के दिन तोर मर्दा मर नानू गइल लगा के ना ए सखी जानो तारू बड़ा लाज के बाद बा का जब से शादी भइल बनू ए सखी सच कहो तनी आज ले हम सेज के स्वाद ना बुझनी आज ले सेज के सवाज ना बुझले मर्दा में कोनो कमी उमी बेकार है ए सखी जानो तारू का मर्दे हमर दूध कट्टू मिल गइल बा खोजवा ननु हो अरे दूध कटुए ला मान लगल बा कि ओकरा ले ऊपर बढ़ल बा खाली दूध कटुए नहीं खे सखी संगे संगे मौगो बानी मौगो बारे मतलब मौगो पर मान गइल बा कि ओकरा ले ऊपर बा जानो त खाली मौगो नहीं खे गाड़ काहे रे भौजी करवावे लौका ए सखी जानो तारू का जौन चीजुआ हमार लागेला नु उ चीजुआ हमर मर्दों के लागेला ए सखी तब तोर करम जर गइल बारे बाबा और क्या कहते बाबा कैसे ओरिजिनल तू नाच देखो सब ब्यास लोग ओरिजिनल नाच दिखाई नचनिया मनई हो ढिढरी भर बत खाए दिन भर खाली लीवा अरे की 12 बजे रतिया के हर हई रोया बरतिया हिलना खटियावा के अरे पटियावा रे की दूध कटू मिलल पियावा बाबा डांस देखे अरे की जोर लगावे हिले ना खटिया दूध कटू हिले ना खटिया
देखे नाच पहिल का नाच के कर एक मगध सम्राट सुदर्शन यादव ऊ जब चाचा गफरा गावेले तो ऊ के तरह नाचले के तने ई ममता देखै बाबा आ सब अलग अलग होय तू हुरका बजावत रहे एक एक नाचे हां धीरे धीरे लाइट बड़ा है भैया बड़ा और के कबहू न करे उ त देह के मसाज हो लाइट बड़ा भैया ना तो है सब बेकार हो जाता लाइट हमने के परम आदरणीय हां सिपाही चाचा हां हजार रुपए का आशीर्वाद दिल रहनी हम चाचा के चरण में बार बार भलाई करम मालिक से हे प्रार्थना करम नारायण जी हमारा भोला चाचा के मन हर एक मनोकामना पूरा करे दूसर का नाच क्या करो एक और बक्सर जिला कमल बास करो हो नाना कमल बास कुमार कौन में ही ना चले कैसा सिपाही चाचा कैसे कलाकारी पर ध्यान दिहल जाओ अरे कि कबहू ना करे उ तो देख के मसाज यही है रहे दे लइका दुबर पातर बा रहे दे और दुबरा जाए दूगो भाई तीसर का डांस क्या कर के कर सुरेश तिवारी हाँ उनकर नाच कौन होला बाबा उनकर नाच के नाम है जंघिया फाड़ना हाँ जब तक उनका जंघिया ना लौक जाला हाँ उनकर नाच ना हो रहा गोर बिग के नाच चले हाँ तो तनी बेसी गोर उठावे ले हां आ तनी तू लेडीज पारू तनी तू कमे उठा उठाई उठाई हां चल जाई मन करे तो पूरे उठा ए बबुआ तो तीसर के ना सुरेश तिवारी अरे के कबहू ना करे उ त देह के मसाज हो विश्राम 100 धान 20 ग्राम 100 ग्राम ले लो चाचा के पुरस्कार ले लो लाइटो ना बड़ी का आई हमरा सिपाही चाचा के माध्यम से आइना चनियामा ले लो नारायण जी से है कामना करम सिपाही चाचा के माध्यम से पुरस्कार बा नारायण जी अपन पद प्रतिष्ठा बना के रख अगले नाच क्या कर विजेंद्र गिरी के अच्छा उनको जानते नाच कौन है भैया कौन ना ऊपर हिलेला ना आ नीचे वाला ना डोलेला खाली बीच वाला डोलेला एकदम में बदल बदल के होइए हो बजावत रहर का ए एक एक नचबे तने विजेंद्र बाबा के नाच में आ जाए के बाद और की कबहू ना करे उ तो देह के मसाज एक बार और विजेंद्र गिरी के नाच होई तने हने अब एगो सिपाही चाचा नचहन विजेंद्र गिरी के नाच आ तने के सामने जा सामने सिपाही चाचा अम्मा हम तो दोनों आदमी विजेंद्र गिरी के नाच नाचे और के कबहू ना करे उ तो देह सिपाही जी के माध्यम से फिर आशीर्वाद दिल है के ऐसा लयदार गांव करीब करीब 13-14 साल से गीत संगीत गाते ने बाकी हाथना लयदार गांव हम नहीं के देखले नारायण जी पूजा कमेटी के बाद रखले रखी शांति सेवा समिति चितौर में आई चितौर में स्वागत अब देखी अगले नाच क्या कर तपेश्वर चौहान जी वो तो चल गए चल गए तेज से उजर गांव छिली आइल कबने में 5 मिनट ओ नाचत ना रहले जब विजेंद्र बाबा गा के बैठ जात रहनी त उनकरा के लेत के रही कैसे
मतलब खोज खबर यह ममता दिखाई है। दही दही चूड़ा खियंतम तब घरे पे ठंतम। अरे कि कबहू न करे उ तो देह के मसाज रहे दे न तक काट ली है का अंगुरिया। मर जे अच्छा अलग अलग होता कि ना भैया मर जाए बाबा, सब अलग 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 होता नु आई खाली एक एगो नाच नचवेले बारे कैसे? 14 प्रकार के डांस होता। भगन तो हुकदेम भगन तो अब यही सिवान जिला के जकर के ब्यास शिरोमणि कहल जाला। हां सुखनंदन चाचा हां नाचिले ना ना हारमोनिया के भाती केंगा चलाइले हां आ हारमोनिया पर अंगुरी केंगा चलाइले हां इहे देखई है ममता। हां आ बुढ़ारी आ गइल बा तो तनी से देहिया नई गइल बा हां तनी सब सेम टू सेम सुखनंदन चाचा। और कि कबहू ना करे उ तो देह के मसाज हो एरला सुखनंदन चाचा। अगले नाच के कर और बेन सिंह अभियंता हां उ नाचल ना ना उ ब्यास लोग के खांचे खातिर खारा केंगा होखले कुर्सिया धके केगा इहे ममता देखई है। ई लंगर लोग के बारी आ गल बा यो कलाकारी करे ढिढरी रे कलाकारी कर कलाकारी कारे खाली भात मत खो। खाली भात मत को छिपा के छिपा। अब गनई के अंतिम चरण में ममता इहे का के बन कर लंगर है के ना अरविंद सिंह अभियंता जी हाँ। कुर्सिया धके खार केंगा होखिले केगा इहे देखावे के बा ममता। और कि कबहू ना करे उ तो देह के मसाज हो रहे दे आज ही रत्नाकर भैया तई जिलाबादी हो जाता के बाद? है तो हम यह को हम के सिवान के बारे तो कोई नहीं हमरा में नहीं नहीं अब एगो और लंगर बाके अरे है घर लंगर के होई तनी हम रत्नाकर भैया आइल बानी हां माला दे वार्ड नंबर 7 के भावी प्रत्याशी बानी ममता जी माला पहनाई तनी है ना बाप रे बाप। अब सामने ताक दी फोटो हो जाता। और देखी हां एगो लंगर के नाच हो गइल भैया हां आ एगो लंगर के ना कहे तो रुस जाई। हां किसिया के फाइट हो जाला उ। ई लंगर के हवे ई हमें मुकेश लोथा लोथा। डार के नीचे खत्म बा तो ऊ केंगे ना चले केगा ऊ अपन जोर के करा पर देखई है के करा पर सूरदास मनोज शर्मा पर हां जान तरह के लौकी ना तो खरीदे कहां से हां मान लो कि तो ब्यास बहुत दूर बैठ गया है। अच्छा दुर्गा माई से सब के होके हो रहा बा कि रत्नाकर बाबू पंच बराबर हो जाई ये हमने के दुर्गा माई से कामना करम जा आज जब ही हो जाई है तो फिर हमने के दोनों भाई को नहीं गावे खातिर बोलो बोलो दुर्गा मैया की अगले नाच के कर हम तब मुकेश लोथा जी वो अपन जोर के करा पर दिखावेला केकरा पर मनोज शर्मा पर हां ये हमें मनोज शर्मा हां वो कैसे ना चाहे सिपाही के और के कबहू ना करे उत्तर जिया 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 ए लोथा कबारा जाके मोथा ये है ममता इनको क्षमता लगाओ सबके होके बस के बात नहीं के ना कतना नचनिया आइली कतने गइले बाकी अभियंता भैया एगो बात कहेला हां ए सब देवता के कुदू कल आ गणेश जी के घुस कल बुझा के बराबर है। ओ भलो देखो ई चुटकुला कहले हम हां है भैया के नहीं के सुनत रोज जीत चल अभियंता है चुटकुला है गेट वाला कहत हां आ उहे चुटकुला ई मर्दबा कहत फिर आ कहत के ब्यास बानी हम हां अब देखी और कोना माथा पे कभी बेकार है कह लास्ट में जल्दी कह
ए सखी जानो तारू का हो अपन मर्द के आप कितना शिकायत करी तहरा से जानो तारू ये दुर्गा जी के पूजा में एगो दुर्गा जी के फोटो लेके आईनी और कहनी ए राजा जी दिवाली में एगो कांटी ठोक दी फोटो टांग के और गोड़ लागे के बाद तो जानो तारू का कहले बानी इनका से कांटिया ठोकात नहीं खे जैसे कांटिया ठोके जाता नी इनकर कांटिए नहीं जाता। ए भाई ताई ता चरका में के बुझा दा गोरना हर दुर्गा पूजा के हर कोटिया बारे दूध कोटुमी ललपिया हर जोर लगावे हिले ना खटिया हमरा रत्नाकर बाबू के माध्यम से पुरस्कार शांति सेवा समिति